कैसे देव घर आइए बाबा बानी हम लाचार। कैसे देव घर आइए बाबा बानी हम लाचार। घेरले बा कोरोना बेमरिया करी चमत्कार। घेरले बा कोरोना बेमरिया करी चमत्कार। केतना जान चली गइले बाबा बाटे देश उदास। केतना जान चली गइले बाबा बाटे देशवा उदास। देव घर से प्रगट हो जाई करी चमत्कार। देव घर से प्रगट हो जाई करी चमत्कार। जे गोविंद के इहे बस अपना करी चमत्कार। आज गोविंद के इहे बस अपना करी चमत्कार। कैसे कंवरिया जाइए बाबा एक साथ पहाड़। कैसे कंवरिया जाइए बाबा एक साथ पहाड़।